अउ टूरा कहाँ हे वो? ओ रथे गा। कस रे टूरा, 15 दिन हो गे स्कूल खुले, एक दिन स्कूल नइ गेस। अउ दू दू तीन तीन हजार के कॉपी पुस्तक देख ले लेवा डरे हस। ए गा बाबू, मोर गाँव के मोर कोनो संगी मन नइ जाथे, त महूँ नइ जात हँव। असे साले नहीं तो, तोर संगी मन स्कूल नइ जाही, तहूँ नइ जाबे। अउ तोर संगी मन सूखा कुआं म कूद दे, त तहूँ कूद देबे सूखा कुआं म। चल जाबे, तोर संगी मन जावत हे स्कूल, ले देख मोर लौड़ी ला। हव गा, जात तो हँव गा, कतका चिल्लाथस। लेकिन बाबू, 100 रुपया देबे ना गा मोला। त तैं का करबे पैसा ला रे? अगर साइकिल म जाहाँ, कहूँ साइकिल पंचर हो गे या कुछु बिगड़ गे, त बनवान लगही ना गा। हव, ले धर, अउ अपन रद्दा म आबे, अउ अपन रद्दा म जाबे। अइसे नहीं कहीं निपोर, चलो पूरा रद्दे देख रहे। हमला का करना हे, पैसा मिल गे निपोर। वो साले टूरा कहाँ गे रे? अभी तक हो गे, आए नहीं हवय। ओकर बाबू ल भेजे रहे त जल्दी भेजा तो कि कहे रिस निपोरवा के हा। निपोर के टूरा अभी तक नहीं आए, 11:30 हो गे। चला बे, जाबो, टाइम होथे भाई। ओ दे त आत रे। कइसे बे, कतका टाइम म आत हस? अबे यार बाबू, कतका टाइम तक के कचर कचर करत हस, तेखर सेती टाइम होइस हे, चला ना बे। अउ नहीं रे, हमन अब्बड़ दिन के बाद स्कूल जात हन, मैडम सब चिल्लाही त रे। अउ त का निपोर साइकिल अलग फेंकना हे एला। वो अलग ही लेवल का बंदा था। अरे 11:50 हो गे रे, स्कूल तो 12 बजे खुलथे रे, अउ हमर स्कूल में पहुंचे तो 12:30 बजे, कइसे करबो रे? हव बे, सही कहत हस बे, मोर पास एक आइडिया हे। मतलब वो अलग ही लेवल का बंदा था। ए 50 बाहर, ए 20 बाहर, ए 30 बाहर। चला हो गे रे। या, ये मन हमरे गांव के टूरा मन कस लगत हवय। ये तो बुदरू काका के टूरा ए, स्कूल जाए छोड़ के ताश खेलत हे। हेलो काका। अरे। ओ टूरा कहाँ हे निपोर? वो तो स्कूल गे हे पढ़े बर। कहाँ के निपोर हे, स्कूल गे हे गा? तरिया पार म बइठ के ताश खेलत हे। ओही में रुकबे, मैं आवत हूँ। मोरो 100 बाहर रे। तैं कहाँ पाके भिखारी पैसा? बाबू तैं। अरे साले, तैं तो स्कूल गे हे, यही तो साइकिल बिगड़ाई। चल साले चल घर में। बाबू, ऐसा नहीं हो पाएगा। साले लेगबे नहीं रे, स्कूल में तैं खार म जाके ताश खेलत रहे, तैं काम नहीं करबे, तोर सास काम करत रही। The next day. झन ह ताश खेलत, गांजा पियत, तालाब पार म बइठे रहिथे। खेत ह अंडा माथी तब पता चलही। ए दू दू तीन तीन झन लइका रहिके मोला सब काम करे ल पड़त हे, अउ आराम के दिन म काम करत हंव। त सब टूरा मन कहाँ गे हे वो? एक झन काम म गे हे, एक झन गली डहर गे हे, छोटे हो दे बइठे हे। मोला भाटो कबे वो, तोर दीदी के बुए डउका भाटो कबे। अबे एतिया, साले कुल्हई तो दिन भर लफंगा कस घूमत रहिथस, काम बूता करना नहीं हे, अउ खाथस चार परोसा। चला, धान ला धर, गोड़ा करे जाबो। आप तो निपोर खिसियाथस। चला बे, साले कोढ़िया नहीं तो। आओ मितान, तहूँ आए हस गा? हव मितान, लइका मन धर के आव धान बोरा करे बर मितान। ओ चल ठीक हे मितान। देख रे साले, इखर लंग ले सीख, तोर ले केतकुन के छोटे, तेना काम बूता करत हे, अउ तोला देख खाए टठिया ल धोवस नहीं। आथों रे, ट्रैक्टर के पता लगा के, पूरा खेत म धान ला छींच के रखबे। हव ले जा। बाबू अत्ते ने कने तो धारा टंगिया बोल देते निपोर। डिप्रेशन। मार फुसर्रा मारे सो हस। तोर आँखी नहीं दिखे का गा? निपोर चैन चैन के पूछत रहिथस, ओ दे चीज आ गे। राजकुमार धान। बोला धान ला छींचे ल कहे रहे हों, साले धुन एक जगह उंडेल कहे रहे हों रे। पूरा मटिया मेट कर दिस रे। नहीं गा बाबू, कहाँ खेत भर धान छींचते, देखा लेके जगह बोए हों। अउ बाकी जगह म का बोबे रे? अपन डौकी बर घर नहीं बना है निपोर। हाँ, तो डौकी बर घर बनाए बर पैसा दे हवा। देना, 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 देना। ले पैसा साले, ले। आओ पैसा दो, आओ पैसा दो। सस्ते साले।